नमः साम्बवाच आदिदेव नमस्तुभ्यां प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यां प्रभाकर नमोऽस्तु ते सप्ताश्वरथमारूढं प्रचण्डौ कैश्यपात्मजं श्वेतपद्माधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं त्रैगुणच्च महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं बृहितं तेजः पुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं बन्धुकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितं